सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज उगइत सुरुज के अर्घ देवे के साथे छठ महाव्रत खत्म हो गेल। राष्ट्रपति भवन में भी ई बच्छर मनावल गेल छठ महाव्रत। आज महागठबंधन संयुक्त रूप से जारी करत अपन साझा घोषणा पत्र। राहुल गांधी कल से बिहार में करतन चुनाव प्रचार। अब्दुल बारी सिद्दीकी कहलन कि तेजस्वी के जननायक बने में अभी लगत समय, उ तो लालू के विरासत हत। देश के 12 राज्य में शुरू कैल जाए एसआईआर, ई बात चुनाव आयोग कहलक हे। देश के 53वां चीफ जस्टिस बनतन सूर्यकांत। उत्तर प्रदेश में मुस्तफाबाद के नाम बदल के कबीर धाम कैल जा सके है। भाजपा के एमएलए राघवेंद्र नारायण के मुस्लिम लड़की के खिलाफ देल गेल विवादास्पद बयान। उ बयान में कहलन कि कोई मुसलमान लड़की के लाके बियाह करे, हम उ लड़का के रोजगार देम, साथे साथे बियाह के खर्चा भी उठाम। जदयू, भाजपा आउ राजद अपन बागी नेता के पार्टी से निकाल के बाहर कर रहलन हे। वक्फ बिल फाड़े के बात कर रहलन हे तेजस्वी आउ उनकर पार्टी से जुड़ल लोग। बाकी इ लोग के मालूम न कि बिल संसद से पास होवे है न कि बिहार विधानसभा से। दिल्ली एसिड अटैक बाप बेटी मिलके रचलन हल साजिश, एकर होल खुलासा। आकिल के कैल गेल गिरफ्तार। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप रूसी राष्ट्रपति पुतिन के यूक्रेन युद्ध खत्म करे के बात कहलन हे। तुर्की में आयल 6.1 तीव्रता वाला भूकंप। भारत और चीन के बीच 5 बच्छर बाद सीधा उड़ान सेवा शुरू हुए। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप जापान के नया प्रधानमंत्री तकाइची से कैलन मुलाकात। गया जी के नदी, तालाब और घाट पर धूमधाम से मनावल गेल छठ महाव्रत। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत से टेस्ट सीरीज खेले लेल दक्षिण अफ्रीकी टीम घोषित कैल गेल। 14 नवंबर के पहिलका टेस्ट कोलकाता के ईडन गार्डन मैदान में हुए। श्रेयस अय्यर के लगल चोट, वो सिडनी के आईसीयू में हलन भर्ती, अब उनका आईसीयू से बाहर निकालल गए। श्रेयस अय्यर के माए बाबूजी के ऑस्ट्रेलिया पहुंचावे के कैल जा रहा है व्यवस्था। चोटिल भारतीय महिला बल्लेबाज प्रतीका रावल के जगह पर शेफाली वर्मा खेलतन सेमीफाइनल और फाइनल मैच। चल चलित एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।